जय शिव गुरु, जय पार्वती मैया, जय कार्तिक गणेश। एक बार प्रेम से बोलो सभी देवी देवताओं की जय। चलिए गुरु बहना, हम शिव गुरु के चरणों में प्रणाम करतनी, अपना पार्वती मैया के चरणों में प्रणाम करतनी, अपना कार्तिक गणेश के चरणों में प्रणाम करतनी। यूट्यूब के माध्यम से जे भी हमारे गुरु भैया गुरु बहना लोग हमारे भजन और कथा सुनाता, सबके चरणों में प्रणाम करतनी। धरती पर बैठल धरती माता के प्रणाम करतनी, राम चारो भैया के चरणों में प्रणाम करतनी, सभी देवी देवताओं के चरणों में प्रणाम करतनी। तो चलिए गुरु बहना, बड़ा सुंदर हम एगो कथा लेके आयल बनी। कथा में वह गुण बा कि कैसे एगो महतारी अपना बेटा के गुरु जी के दरबार में बलि चढ़ौले बड़ी। कथा के माध्यम से सुने के बा कि एगो लाचार बेटा और लालची महतारी के कथा बा। धन के कभी भी लालच ना करे के चाहिए गुरु बहना। तो बड़ा सुंदर कथा लेके आयल बनी। एक बार हमारे कथा के जरूर शुरू से लास्ट ले सुनब जा, तबे यह कथा में गुण मिली, यह कथा के रहस्य तबे पता चली जब लास्ट ले सुनब जा तब। चलिए गुरु बहना देखें, एगो हमनी ऐसा गुरु बहना बाड़ी। एक गुरु बहना बुद्धि शुरुए से ना बिगड़ेला, केहू के बीच में बुद्धि बिगड़ जाला, केहू के लास्टे से बुद्धि बिगड़ रहेला, केहू के बुढ़ौती में चल के बुद्धि बिगड़ेला। जब जेकर बुद्धि भ्रष्ट मारे तो चलिए गुरु बहना, एगो हमनी ऐसा गुरु बहना बाड़ी। बेचारी भगवान भोलेनाथ के दरबार में पूजा पाठ करत रही, छोटे पर से पूजा पाठ करत रही। बड़ा भोला जी में निगाह लगौले बड़ी है गुरु बहना। समय बीतल बा, सब चाचा चाची दादा दादी सब भगवान भोलेनाथ के पूजा पाठ करे जाता, वो बेचारी संगे संगे जाता रही। बड़ा भोला जी से प्रेम बा, बड़ा भोला जी से लालच बा कि भोला जी के पूजा पाठ करब तो जरूर हमके कुछ मिली। ए गुरु बहना पूजा पाठ करत रही। जब 18 साल के भैली, माई बाप शादी गईली अपना ससुराल में। ससुराल में गईली है गुरु बहना, घर में बड़ा गरीबी रहे। पति रहले, सास रहली, ससुर रहले, बड़ा घर में गरीबी रहे। माई बाप जन्म के साथी बा, कर्म के साथी नहीं थे। माई बाप जन्म दे दिया, तोहरा कर्म में अमीरी लिखल बा कि गरीबी लिखल बा कि का लिखल बा, ई केहू जानत नहीं थे। तय गुरु बहना बेचारी ससुरा में पूजा पाठ भोला जी के करस और खाना दाना बनावस, पति के देखस, सबका के एक गुरु बहना अपन प्रेम भाव से रखे लगली आ देखे लगली। कुछ समय जब बीतल बा एक गुरु बहना, त घर में गरीबी तो रहबे कई, लेकिन एगो बालो बच्चा ना रहे। एगो गोद में बालो बच्चा ना रहे गुरु बहना, कि बेचारी मने अपना बाल बच्चा में भुलाई रह। गांव के लोग ताना मारे, कहे कि लागो तक एकरा बाल बच्चा ना होई, ई बाजिन होई का। ए गुरु बहना देखी बेचारी एक दिन भोला जी के दरबार में जाके अब भोला जी से कहतरी कि ये भोला जी, इतना जन्म से छोटे पसेरा पूजा पाठ हम कोई नहीं, बदले में हमके का दिहनी, एगो गरीबी देले बानी, एकरा ले अलावा का जानतनी। दुख दुखे रहल, सुख सपने भई, आज ले हम सुख ना देखनी कि सुख का कहाला। दुखे में हमार जिंदगी बीतता है भोला जी। नैहर में भी गरीब, ससुरा में भी गरीब, आ गरीब के ऊपर भी एक बाजिन के भी नाम रखवा देनी। दुनिया हमके बाजिन कहता। ए गुरु बहना आचर फैला के भोला जी के दरबार में रोवत रही। सब अपना गुरु भैया गुरु बहना लोग से कहे नहीं कि केहू के कोनो कष्ट होखे तो दूसरा से कहला के कोनो जरूरत नहीं खे। कहे के बात अपना भोला जी से कहे के बा। हमनी के भोला जी हर
मुसीबत से हमनी के निकाल दी हैं, हर मनौती हमनी के पूरा करी हैं। अगर जो विश्वास नहीं खेते खाली आजमा के देखे के बा कि भोला जी कैसे अपना भक्त के सहारा देने, कैसे अपना भक्त के दया देने, कैसे अपना भक्त के आंचल भरे। ते गुरु बहिना जाके भोला जी के दरबार में आंचल फैला के भोला जी से रोआ तरी, कैसे रोआ तरी कि अरे आचरा पसारी शिष्या मांगे ली मांगनी अरे मांगे ली मांगनी हो आ कबल रह बाबा हम के बाझिनियरा ए बाबा हो कबल रखब बाबा हम के बाझिनियरा। आचर फैला के बाबा के दरबार में कह तरी के बाबा कबले हम के बाझिन राखब, दुनिया हमके ताना मारता, सास कहीं उल्टा सीधा, ननद कहीं उल्टा सीधा। एक गुरु बहिना यह कलयुग में पहले के तो सास ननद मने रहबे कैल हलो, सास के मतलब सांसद, लेकिन अब के भी जमाना में साल भर अगर जो बीत जाता तो लोग परेशान हो जाता। या दादा उनकरा घर में पतो ही ओकरा कुछ होइए नहीं थे, लागता कि ओकरा कुछ होइबे ना करी। ए गुरु बहिना युग जमाना बड़ा उल्टा हो गइल बा। पहले के जमाना में 15 साल 10 साल बच्चा ना होता तब वो लोग परेशान ना होई, लेकिन अब के युग में ना है। तो देखिए गुरु बहिना बेचारी जाके बाबा के दरबार में रोआ तरी, कहीं सास उल्टा सीधा, कहीं ननद उल्टा सीधा, कहीं पति उल्टा सीधा। बाबा के दरबार में आंचल फैला के मंगले बड़ी भिक्षा। देखिए गुरु बहिना आगे का भइल बा कि एक माह बीतल दूसरा अमाह बीतल दूसरा अमाह बीतल हो आ भोला दिहल दाया बरिसाइनु हो राम। ए गुरु हो भोला दिहल दाया बरिसाइनु हो राम। ए गुरु बहिना 1 माह बीतल बा, 2 माह बीतल बा, देखी उ बेचारी गर्भवती भैली। आ गर्भवती भैली एक गुरु बहिना तो देखी पहला बार बेटा भैले, कुछ समय बीतल बा, फिर दूसरो बेटा भैले, फिर कुछ समय बीतल बा, तीसरा एगो बेटी पैदा भैली, आ फिर कुछ समय बीतल बा एक गुरु बहिना तो फिर एगो बेटे भैल बा। 2 बेटा पर एगो बेटी, तीसरा नंबर, चौथा फिर बेटा। बाहरे समय बाहरे भोला जी एक गुरु बहिना 4 गो घर में खैनिहार हो गए, 4 गो बेटा बेटी, एगो सास और एगो पति। अब ऐसा समय हो गई कि घर में खर्ची ना रहे। एक बेरा लड़का खान सा तो एक बेरा उपास से सुतन सा। बेचारी के बड़ा टेंशन हो गई। भगवान भोलेनाथ नहीं खान दे तबो टेंशन, आ दे देता रह तबो टेंशन, कहाँ से खर्चा चलाई। एक गुरु बहिना एक दिन के बाद है कि उनकर पति जी सुता रहला, जाके अपना पति जी से कह तरी की सुनी आज ले अकेले दे रहा, 4 गो खैनिहार घर में आ गइल बा, 4 गो बच्चा पैदा कर दिहनी। बच्चा के ना ढंग के कपड़ा बा, ना पढ़ाई लिखाई बा, ना भोजन बा, कैसे बच्चा जी हाँ सब। अगर जो कहीं कमाई धमाई ना तो घरे कबले रह, घरे बैठला से कहाँ से बच्चा पोसई हंसा, कैसे खई हंसा, कैसे हम कपड़ा दे, कैसे पढ़ाई और कैसे हम खियाई। एक गुरु बहिना बेचारा जौन पति रहला, रात भर टेंशन से नींद ना लागल। एक गुरु बहिना जब समय आवेला ना तो आदमी कहेला कि चिंता चित्ता जला देला। आदमी कितनो अगर जो भर पेट खाना खाइए जरा चिंता रही ओकरा देह में को खून ना बने। अगर जो नमके रोटी खाता बिंदास बा, कोनो प्रकार के चिंता नहीं खे तो ओकरा शरीर पर कोनो कष्ट नहीं खे। ते गुरु बहिना बेचारा रात भर
सुतले ना कहतरन की सही बात बात 4-4 गो लइका लइकी कैसे पोसल जाई, कैसे पढ़ावल जाई। महंगाई जमाना इतना बा। एक गुरु बहिना सुबह भाई अपना औरत से कहले कि हमार कपड़ा उपड़ा कह दो, हम जाए कहीं परदेश कमाई धमाई तबे तो बाल बच्चा खाई। एक गुरु बहिना वो बेचारी कपड़ा उपड़ा कर दिली, बेचारा गईले परदेश में तो 7-8 हजार के नौकरी लागल। 7-8 हजार रुपया ये जमाना में का बा, कुछ नहीं थे। वो तो एक दिन आदमी बाजार में जाता तो 7-8 हजार रुपया खत्म हो जाता। एक गुरु बहिना ऐसा महंगाई चपले बा कि 7,000-8 हजार का बा ये जमाना में। लेकिन चलिए उतने पर विश्वास बा, उतने पर भरोसा बा कि इतने हमारा मिली तो हमारा बाल बच्चा के कुछ तो सहारा मिली। एक गुरु बहिना लाग गईले कंपनी में, बेचारा काम करे लगले। इन्हें देखी औरत के उल्टा दिमाग चले लागल, बुद्धि भ्रष्ट होके लागल। एक गुरु बहिना कुछ गांव में के गुरु बहिना लोग कह दिहल लो कि आदमी तारा इतना गरीबी बा, कहीं देखावेलू सुनावेलू ना, कोनो तांत्रिक किहे जाके अपन घर द्वार देखई तू कि काहे तो लोग के घर में इतना गरीबी बा। एक गुरु बहिना अपना बुद्धि से अगर जो काम आदमी करी तो कबो घर बर्बाद ना होई ना कबो हमनी के विनाश होके के। जे दूसरा के बुद्धि ली ओकर घर बर्बाद बा तो कभी भी सुने के चाहे सब कर, लेकिन करे के चाहे अपन वाली। बेचारी के बुद्धि भ्रष्ट होके लागल। सब गुरु बहिना लोग कान फर देहल लो कि कहीं तांत्रिक से देखावा बाहर। एक गुरु बहिना बगले में एगो दुर्गा मैया के मंदिर रहे, वही पर एगो तांत्रिक बैठत रहले। देखी ई बेचारी इन्हें पति चल गई बने, अभी बच्चा छटका 2-3 महीना के गोदी में बा। चल गईली सुता के वो तांत्रिक के पास और गईली कहली कि ये बाबा बड़ा हमरा के दिक्कत बा, बड़ा हमरा के कष्ट बा, 4-4 गो बेटन के लेके हम केंगा पोसा तनी, बड़ा हमरा घर में गरीबी बा, कोनो उपाय करी ये बाबा तावना से थोड़ा सा हमनी के घर द्वार बदल जा। वाह एक गुरु बहिना कभी भी देखें अमीर आदमी कबो ओझा सोखा के ना जाई, गरीब आदमी जाई। ऐसे कि ओकरा बात के कष्ट रही, कपड़ा के लाता के खैला के पियला के तो ओकरा ही होई कि हमरा भूख लागल बा। जे अमीर बा हर बात से संपन्न बा, ओझा सोखा के चक्कर में ज्यादा ना पड़ी, तांत्रिक के चक्कर में ज्यादा ना पड़ी। वो बेचारी के ही होके कि हमनी के घरे कुछ केहू कह देले बा, ऐसे हमरा घर में गरीबी बा। एक गुरु बहिना वो तांत्रिक के पास गईली, सब अपन बात कहली, रोए धोए लगली। वो तांत्रिक के देखी कहत रहे कि तोहरा घर के आगे पोखरा बा। कहली कि हाँ बाबा हमरा घर के आगे पोखरा बा, एगो बंसवारी भी बा। कहत रहे कि हाँ बाबा उहो बा। रात में सपना उल्टा सीधा कुल देखेलू? हाँ बाबा बड़ा उल्टा सीधा सपना देखे ने। एक गुरु बहिना सब बात सच निकलल, झूठ सच तांत्रिक कहत रहे कि जा तू 2 दिन के अंदर करोड़पति हो जाइबू, लेकिन 20,000 रुपया लेके आई ह, आ एगो बलि मैया के चढ़ाई ह, तब जाके तहरा घर के दुख परेशानी खत्म होई। एक गुरु बहिना देवी देवता थोड़े कहेला कि आन के जान मार के हमरा के ले आवो तो तोहरा के हम धन दे। वाह उ तांत्रिक कहत है कि एगो बलि आ 20,000 रुपया। कहली कि ठीक बाबा। एक गुरु बहिना ओइजा से चल देहली जाए लगली, मन में अपन सोचा तरी हंसत जा तरी की केकरा के बलि चढ़ाई, केकरा के बलि चढ़ाई, कहाँ से 20,000 रुपया ले। एक गुरु बहिना बेचारी सोचत जा तरी करोड़पति के सवार, करोड़पति के भूत सिर पर सवार बा कि हमरा 2 दिन में करोड़पति बने के बा। अरे कर तब कर कमाई करो तब करोड़पति बनबू, आने के पाप करके आ तांत्रिक के देखावला से थोड़े करोड़पति बनबू। एक गुरु बहिना गईली, जब घरे जा तरी यही विचार करो तरी कहाँ से 20,000 रुपया ले आए, कहाँ से बलि चढ़ाई, केकरा के बलि चढ़ाई।
एक गुरु बहिना एने ओने से कह के 20,000 रुपया ते जुटा लिहली, लेकिन कहली कि बलि चढ़ाई ते केकरा के चढ़ाई। कहतरी कि बड़का लड़का बड़े हो गइल बा, मझिला लड़का भी बड़े हो गइल बा, बेटी भी बड़े हो गइल बे, छोटका बच्चा अभी छोट बा, एकरे के ले जाके बलि चढ़ा देता ने, खैला के भी घर में उतने तबाही बा, ई छोट बच्चा का जानता। एक गुरु बहिना कसाई जौन महतारी बिया अपना बच्चा के गोदी में ले लिहलस आ 20,000 रुपया आ लेके आ चल देहली वो तांत्रिक के पास गईली। एक गुरु बहिना वो तांत्रिक पैसा खाती खुदे खाई रहल, जल्दी पैसा द, जल्दी पैसा द। 20,000 रुपया देहली और तांत्रिक कहत रहे कि बच्चा के सुता द ए मंदिर में। एक गुरु बहिना वो तांत्रिक हथियार रहे, ए हथियारी महतारी के हाथ में हथियार धरा देले, कहले कि ताकत का बड़ू लड़का के बलि चढ़ावा, जा रातों रात करोड़पति बन जाई। बाहर एक गुरु बहिना तनिको कसाई ना सोचलस, अपना लड़का के मुंह देखतिया, लड़का पूरा हंसा तरन खेला तरन, जानतन की महतारी है, अपना मम्मी के देख के कूदा तरन हंसा तरन खेला तरन। इतने में वो महतारी जौन कसाई रहे एक गुरु बहिना हथियार चला दिहलस गर्दन पर, एक छाव मरलस, 2 छाव मरलस, एक गुरु बहिना 3 छाव मरलस, बेटा के धरे अलग हो गई और सर अलग हो गई। वाह, एक गुरु बहिना खून के मार बौछार लागल बा। तांत्रिक वजह से फरार, कहले कि जा घरे चल जा। बेचारी खूब खुशी से, ई नहीं खे कि बेटा के बलि चढ़ौले बानी, खूब खुशी से अपन झूमत हंसत घरे चलल बड़ी। हमार पति पैसा दिहे चाहे ना दिहे, हम तो अब करोड़पति बन जाए। बाहरे कसाई लालच बुरी बला। एक गुरु बहिना ऐसा लालच हो गइल बा कि कलयुग में ना केहू बेटा अपना माई के चिन्हता, ना माई बेटा के चिन्हते, ना बाप चिन्हता, ना भाई चिन्हता, कोनो रिश्ता बाकी नहीं खे जौना में दाग नहीं खे। एक गुरु बहिना देखी चलल बड़ी घरे जाके खूब प्रेम से खाना वाना बनौले बड़ी, सब्जी रोटी जौने भी बा अपन खाना बना के बोलले बड़ी, बड़को बेटा आयल बड़े खाए, मझलो बेटा आयल बड़े, बेटियों आयल बड़ी खाए। एक गुरु बहिना बेटी 10-12 साल के बड़ी आके कहत तरी कि मम्मी सब लौकता, बाबू कहाँ बा, बाबू नहीं खेलो। एक गुरु बहिना इतने तो बतिए बेचारी कहत तरी कि महतारी खींच के 2-4 थप्पड़ हो बेटी के दिहली, कहली कि बाबू खाए के बा खाना तो ढंग से खा, बाबू के भैया के इजाबात मत बतियावा। एक गुरु बहिना बेचारी बेटी खाना खा के चुपचाप चल गई सुते जाके रोतरी। तब ले देखी सुबह भइल, ओह मंदिर के यारी यारी सब हमारा गुरु भैया गुरु बहिना सब लोग कुल जाए लगल, आवे लगल। देखा तक एगो बच्चा के धरे अलग बा, सर अलग बा और मार खून के बौछार लागल बा। एक गुरु बहिना थाना पर लोग ले जाके लिखवावल के हम मंदिर पर कौन ऐसा आदमी बा कि बच्चा के बलि चढ़ौले बा। एक गुरु बहिना थाना पुलिस आई, दरोगा जब अइले ओह बच्चा के मुड़ी पकड़ के यानी बाल पकड़ले बने, पूरा जनता जुटल बा, पूरा भीड़ लागल बा आ पूरा ऊपर दरोगा साहब कह के और बच्चा के दिखावत रहे कि केकरा घर के बच्चा है, केकरा घर के बच्चा है, के पहचान लो, के चिन्ह लो, यह गांव के लोग चिन्हो ऐसे कि यही मंदिर पर बच्चा के बलि चढ़ावल बा। एक गुरु बहिना संजोग से उ बड़का भाई और बहन दोनों दौड़ल दौड़ल हो गइल। अरे बड़को लड़का 15-16 साल के रहले, लड़कियों 12-13 साल के रहली। एक गुरु बहिना आदमी केहू भी बच्चा बा छोट रहेला, कोनो चीज अगर जो ना लौकेला तहने से कूद के होने से कूद के उ बहन बेचारी कूद के आगे देखत तरी तो छोट भाई के मुड़ी बा। एक गुरु बहिना दौड़ के जाके बहन आ दरोगा के पैर पकड़ लिहली, लगली रोवे, कहत तरी कि दरोगा साहेब इहे हमार छोट बाबू बाणे, इहे हमार छोट भाई हमें। कहले कि भाई
एक गुरु बहिना दरोगा बेचारा सोचे लगले, कहले कि सही बताओ तरुआ। तो हाँ ये दरोगा साहेब, हमार 3 गो भाई, हम एगो बहिन, हमार पिताजी परदेश में बाणे, हमार बड़का भैया हई हवन, माझी एगो भाई बाणे, ऊपर से हम एगो ही हमार छोट बाबू। कहले कि जाए अपना मम्मी के घर से लिया आओ। कहाँ तहर मम्मी बाड़ी? तो दरोगा साहब अपना मम्मी से कहब तो बड़ा हमके मरी है। रात इतने बात पूछ दी कि मम्मी सब लौका त बाबू कहाँ बा? तो मम्मी बड़ा हमरा के मरुई। ये है बेरा जो जाके कहो कि हमनी के बाबू मिल गइल बा, तयौरी पिटाए के हमनी के जान खतरा में बा। एक गुरु बहिना दरोगा साहेब सिपाही लोग के भेजले, पकड़ के ले आई लो, देखावे लागल लो कि हई तोहर लइका बा। कह तरीका कैसन लइका? हमार तो लइके ना, हमार तहिका एगो हई लइका, एगो हई लइका, एगो हई लइका। कहा तरी लइकी के अरे मम्मी झूठ काहे बोला तरुई है? तो हमनी के बाबू बा, हमनी के छोट बाबू ये है। एक गुरु बहिना दरोगा साहब कहले कि सिर पर भूत सवार बा, तहार भूत उतारे के परी तब तू बकबू। महिला सिपाही लगा देले। एक गुरु बहिना ताही कुटाई भई कि मैं बक दिहली। तांत्रिक जौन भाग रहले उहो पकड़ाइले। एक गुरु बहिना तब बुझाई बाप आइले परदेश से, कहले कि मने जाओ ना पैसा खाती एगो पति परदेश में ठेकल बा। अरे बच्चा बड़ होइत ना, बच्चा पोसा जैता सब अपना भाग से बा। एक गुरु बहिना केहू भाग नहीं खेले ले, 5 गो 10 गो बेटा बेटी बा, सब सियान हो जाई, सब अपना भाग से कमाई खाई। फिर मनुष्य के तने आवे के नहीं खे। ऐसा गंदा बुद्धि कबो ना होके के चाहिए, ना सोचे के चाहिए। कबो बेटा बेटी ना पैदा भइल तो वही गुरु जी के दरबार में आंचल फैला के मांगल गए, आ कबो मिलल तो ओके बलि चढ़ावल गए। ते गुरु बहिना पकड़ के गई थाना में। पति अले अपना बेटा बेटी के लेके जौने बेटा बेटी बापन खुशे लगले, पाले लगले, करोड़पति बन गई। तेही से कहाला कि सुने के चाहिए सब कर, लेकिन करे के चाहिए अपन वाली। आन के कबो बुद्धि लेके आया अपन बुद्धि भ्रष्ट ना करे के चाहिए। ते गुरु बहिना लालच बुरी बलाय। अगर जो हमार कथा अच्छा लागल होई खूब प्रेम से सुनब जा, सुन के लाइक सब्सक्राइब करब जा। देख ली एक से एक दुनिया में महतारी बा कि बेटे के बलि चढ़ा देले बाड़ी। तो चलिए गुरु बहिना खूब प्रेम से सुनब जा, और सुन के और लाइक सब्सक्राइब करब जा। प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। एक बार प्रेम से बोलो सच्चे दरबार की जय। एक बार प्रेम से बोलो शंकर भगवान की। एक बार प्रेमवा से बोली दा गुरु बहिना कि कार्तिक गणेश की जय। हर हर महादेव, हर हर महादेव। चलिए गुरु बहिना फागुन के महीना में बड़ा सुंदर देखी होली के भजन लेके एगो आइल बनी। आशा ना हमरा पूरा विश्वास बा कि जगह हर कथा पर और भजन पर अपन दुलार प्यार आशीर्वाद दी ले जाए बेटी के, वैसे ही यहू भजन पर जरूर अपन दुलार प्यार आशीर्वाद देव जा। और हमारा डमरू भजन के और अनीता के सोहर के लाइक सब्सक्राइब करब जा। तो चलिए देखी बड़ा सुंदर एगो गाना लेके आइल बनी। कैसे महादेव जी होली खेलत रहन अपना गौरा के संगे। भाव लागल कैसे कहे के बाद कि यारे बम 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 बोली महादेव खेले मसाने में होली। अरे बम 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 बोली महादेव खेली मसाने में होली। अरे खेले मसाने
खेलाता रे ए अंगे अंग खिखले भाषम लगाई अंग अंग लिहले ए भाषम लगाई हो भाषम लगाई ए अंग अंग लिहले भस्मा लगाई ए दम पर दम मारे चीलम चढ़ाई चीलम चढ़ाई हो चीलम चढ़ाई अरे नाचल जाटा के खोली हो अरे नाचल जाटा के खोली हो अरे नाचल जाटा के खोली महादेव खेले मसाने में होली अरे नाचले जाटा के खोली महादेव खेले मसाने में होली अरे खेले मसाने में होली हो अरे खेले मसाने में होली महादेव खेले मसाने में होली होली है अरे बम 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 भोले महादेव खेले मसाने में होली जय हो होली है ए भस्मा से बाबा करेले सिंगार हो ए कालो के काल हमें बाबा महाकाल हो ए भस्मा के बाबा करेले सिंगार हो कालो के काल हमें बाबा महाकाल हो अरे लिहले भस्म भरी झोरी हो लिहले भस्म भर झोरी महा
मसाने में होली